संगवारी हो, मैं आप मन ला मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ कि मोर जइसे मन छोटे, मन पतलू कलाकार ला पले हा। नहीं जी, हैं? मन छोटे, मन पतलू कलाकार, मोटू नहीं पतलू। आप मन के गांव मा आज मन कार्तिकेश्वर अउ हमर कोर्रो ग्राम कर, सही? कोर्रो। कोर्रो ग्राम। आज हमर कोर्रो, आज हमर आप मन के कोर्रो ग्राम है। तो संगवारी हो, देखो, एक है जान, महात्मा दादी। हाँ, ए महात्मा दादी भारत ला आजाद करिस। हमर नाम भारत नहीं, जो इंडिया। हाँ। एते महात्मा दादी देखो, महात्मा दादी एते भारत ला आजाद करिस अउ पाकिस्तान ला मैं आजाद करिस। हाँ, अब देखो, तुमला एक से खेल दिखाता हूँ। आप मन के विधायक कोन जी? ए, लाल जी, जी। हाँ। जी खेलिस कबड्डी, लाल जी खेलिस कबड्डी, अउ मजबूत के चड्डी। आय? ए, लगा था गोवा, गोवा। ए, लगा था गोवा। अउ जे पीही ना, तो संगी मार के बुआ। तो मोर बुआ में दिन जी, ये पीहो। ए, पीहो ना, तो मार के बुआ को। ए, कथे कराए? ए, कथे कराए? अपन गाँव कराए। ए, बंद कर। रहा, आप अलग खेल दिखाता हूँ। नींद से लाज देखो। नींद ना, नींद तीन प्रकार की है। एक नींद, अउ झटका नींद, अउ पटका नींद। एक नींद बना। ए, कोई ना, कोई नहीं, कोई नहीं, लाज नहीं, कोई नहीं। एगो टेटका नींद अउ झटका नींद। चुपचाप तो सुता आता है। उठाए। एगो झटका नींद अउ पटका नींद, मैं पटका नींद, मैं पटका नींद, परी काम है। खत्म। हंसी खाओ, जम लो। कि कहते हैं कि फूल खिला है, चमन खिला है और छाल में आज गणेश भगवान का मुसवा खिला है। हाँ। फूल खिला है, चमन खिला है और आज आप मन के गांव में गणेश भगवान का मुसवा खिला है। तो एक बार जोरदार ताली हो जाए, क्योंकि आप मन के गांव में छबिलाल टिंकू जी आए, एक बार जोरदार हो जाए। बोल गजानन स्वामी की जय हो। कतेक, कतेक? 20 रुपया। हाँ। हाँ, अंश अउ लवेश द्वारा 20 रुपया मोर जेब में। हाँ, हाँ जी, अंश अउ लवेश द्वारा 20 रुपया हमर मानस पार्टी ला प्रदान करिन हे। भगवान से विनती करत हूँ कि गणेश भगवान जो है, एमन के घर में लाखों रुपया के माने चेक, वो प्रधानमंत्री वाला जी आशीर्वाद दे जी, भले हो जात है नहीं। अब इसन देवता कहाँ पाई को? तेकर ले, तुम्हें धान, धान तो बहुत हो, धान बहुत हो। ए साल तुम्हें के धान भल ले हो, इसने आशीर्वाद तो बने को। अब भल ले आशीर्वाद दे को हो, तो थोड़ी बने नहीं। जिसे लायक है, तुम आशीर्वाद दे। बहुत बहुत धन्यवाद। आप मन के बीच में आज पहली बार आप मन के बीच में प्रोग्राम ले बर आए हूँ और आप मन के स्वागत ला देख के मोला नरेंद्र मोदी के याद लगिस, काबर कि ओला अतकी स्वागत नहीं करे क्या, जे आप मन मोला अतकी स्वागत करे हो। बहुत बहुत धन्यवाद देत हूँ। और आप मन के गली में आज भगवान गणेश जी बहुत सुंदर विराजे हैं। और सबसे पहले आप मन सबसे यही कहना चाहूँ कि नदी या तालाब में डूबोगे तो पट में मर जाओगे। हाँ, जी हाँ संगवारी हो, कि नदी या तालाब में डूबोगे तो पट में मर जाओगे। अगर डूबना है तो गणेश जी की भक्ति में डूबो। कसम से कहता हूँ, पूरा जो भी गांव से तर जाओगे। एक बार जोरदार ताली हो भाई, बोल गजानन। जय हो। हाँ, अभी के, जैसे अभी के युवा बैच, मतलब कि हमर जोड़ संगता युवा बैच में ले एक ठे मैं बात बताना चाहूँ कि अभी गणेश भगवान जी जब आथे शुरू में, तो उपास रहिथे, उपवास रथे। उपास काबर रथे कि गणेश भगवान के हम पूजा करबो, त बिहान ले हम चाहा नी पियन, बिहान ले हम भात नी खान। एला हम कथन कि उपास रथन। लेकिन अभी के नोनी मन ले, अभी के बाबू मन ला अगर उपास रहना है, त बिना एक दिन मोबाइल के, बिना एक दिन यूट्यूब के, बिना एक दिन इंस्टाग्राम के, बिना एक दिन फेसबुक के अगर आप मन रह जात हा, तो ओकर ले सच्चा उपास है कोई नहीं। एक बार जोरदार ताली हो जाए। बोल गजानंद स्वामी की जय। जय हो। हाँ, मैं तो कोई बड़े कलाकार ना हूँ, बस यूट्यूब में कोई वीडियो बनात रहे, त कहिन कि माने कलाकार का साथ खेला करो। त मैं तो कोई भगवान गणेश जी के अच्छा अच्छा गाना गाए नहीं जानो, बस हमन कॉमेडी वाला गाना आप मन ला, हम सब भगवान जी के, गणेश जी के आप मन ला भजन सुनाथन, लेकिन आप मन ला गणेश जी के दरबार में हम आप मन कॉमेडी वाला गाना सुनाबो। जोरदार ताली हो जाए। बोल गजानंद स्वामी की जय हो। ढिटोरी धर के आबे बूढ़ी ते मछी धरे ला, आहूँ बूढ़ा उनकर तोर से मिले ला। ले तो माफ करियो जी, काबर हम कॉमेडी वाला ना, तो हमर ले इसने गाना बनथे, हम गणेश जी के गाना नहीं जानन। है ढिटोरी धर के आबे बूढ़ी ते मछी धरे ला, आहूँ बूढ़ा उनकर तोर से मिले ला। ढिटोरी धर के आबे बूढ़ी ते मछी धरे ला, आहूँ बूढ़ा उनकर तोर से मिले ला। सुनो धूम ले बोलो ले चिल्ला मारो, क्या बात! देखो, अभी आप मन ला नया गाना सुनाए, अभी आप मन ला मैं हमर बूढ़ी में, हमर डोकरी जमाना गाना, वो गाना मैं आप मन ला सुनात हूँ। जेला हमर डोकरी में गाए मन, हमर बूढ़ी दादी में, हैं? गाना आप मन ला सुनात हूँ। उठो नोनी भक्ति मोला कोई डहर जान दे, डोरी तेल डबकत हे बकाला बांध दे। उठो नोनी भक्ति मोला कोई डहर जान दे, डोरी तेल डबकत हे बकाला बांध दे। तोरे दादा खेत के हे भाई सारे राम दे, मटकी के बाती ला इतना पहले जमाना गाना हे नहीं। अगर मान लो यही गाना ला है जमाना में गाओ, सीधा है जा। अभी डीजे के जमाना है। उठ, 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 उठ तो डीजे SYK के बाबा। अभी डीजे के जमाना है। उठ, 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 उठ तो, उठ नोनी मोला कुबे डहर जान दे, डोरी तेल डबकत हे बड़ा ला बनान दे, तोर तो खेत के भात साग रांध दे, बटकी के बासी ले चटनी को तो खान दे। ये तो है जमाना गाने नहीं। अब कथे कि तैरना है तो समंदर में तैरो, इन नालों में क्या रखा है। जी हाँ दोस्तों, तैरना है तो समंदर में तैरो, इन नालों में क्या रखा है। और डीपी लगाना है तो गणेश जी का लगाओ, इन गोरे गोरे गालों में क्या रखा है। एक बार जोरदार ताली हो जाए, बोल गजानंद स्वामी की जय हो। अब हमर नरेश जी द्वारा एक भजन के बाद आप मन ला हम फिर से कॉमेडी सुनाबो। बोल गजानंद स्वामी की जय। Hello, hello, check, check, hello. बोल, बोल, बोल। हेलो, हेलो, हेलो। बोले गजानन स्वामी की जय हो। बहुत बहुत धन्यवाद। आप मन के बीच में आज पहली बार आप मन के बीच में प्रोग्राम ले बर आए हूँ और आप मन के स्वागत ला देख के मोला नरेंद्र मोदी के याद आ गिस, काबर कि ओला अतकी स्वागत नहीं करे जा, आप मन मोला अतकी स्वागत करे हो। बहुत बहुत धन्यवाद देत हूँ। और आप मन के गली में आज भगवान गणेश जी बहुत सुंदर विराजे हैं। और सबसे पहले आप मन सबसे यही कहना चाहूँ कि नदी या तालाब में डूबोगे तो पट में मर जाओगे। हाँ, जी हाँ संगवारी हो, कि नदी या तालाब में डूबोगे तो पट में मर जाओगे। अगर डूबना है तो गणेश जी की भक्ति में डूबो। कसम से कहता हूँ, पूरा जो भी गांव से तर जाओगे। एक बार जोरदार ताली हो जाए। बोल गजानन स्वामी की जय हो। हाँ, जैसे अभी के युवा बेच, मतलब कि हमर जोड़ संग युवा बेच में ले एक मैं बात बताना चाहूँ कि अभी गणेश भगवान जी जब आथे शुरू में, तो उपास रथे। उपास काबर रथे कि गणेश भगवान के हम पूजा करबो, त बिहान ले हम चाहा नी पियन, बिहान ले हम भात नी खान। एला हम कथन कि उपास रथन। लेकिन अभी के नोनी मन ले, अभी के बाबू मन ला अगर उपास रहना है, त बिना एक दिन मोबाइल के, बिना एक दिन यूट्यूब के, बिना एक दिन इंस्टाग्राम के, बिना एक दिन फेसबुक के अगर आप मन रह जात हा, तो ओकर ले सच्चा उपास है कोई नहीं। एक बार जोरदार ताली हो जाए। बोल गजानन स्वामी की जय हो। हाँ, मैं तो कोई बड़े कलाकार ना हूँ, बस यूट्यूब में कोई वीडियो बनात रहे, त कहिन कि माने कलाकार का साथ के साथ चलो। त मैं तो कोई भगवान गणेश जी के अच्छा अच्छा गाना गाए नहीं जानो, बस हमन कॉमेडी वाला गाना आप मन ला, हम सब भगवान जी के, गणेश जी के आप मन ला भजन सुनाथे, लेकिन आप मन ला गणेश जी के दरबार में हम आप मन कॉमेडी वाला गाना सुनाबो। जोरदार ताली हो जाए। बोल गजानन स्वामी की जय हो। ढिटोरी धर के आबे बूढ़ी ते मछी धरे ला, आहूँ गुड़ा उनकर तोर से मिले ला। ले तो माफ करियो जी, काबर हम कॉमेडी वाला ना, तो हमर ले इसी गाना बनथे, हम गणेश जी के गाना नहीं जानन। है ढिटोरी धर के आबे बूढ़ी ते मछी धरे ला, आहूँ गुड़ा उनकर तोर से मिले ला। ढिटोरी धर के आबे बूढ़ी ते मछी धरे ला, आहूँ गुड़ा उनकर तोर से मिले ला। सुनो धूप ले ओ लोड़ ले ओ छिलका माहो, कबो टिकट के गाना। क्या बात! देखो, अभी आप मन ला नया गाना सुनाए, अभी आप मन ला मैं हमर बूढ़ी में, हमर डोकरी जमाना गाना, वो गाना मैं आप मन ला सुनात। जेला हमर डोकरी में गाए मन, हमर बूढ़ी दादी में, हैं? गाना आप मन ला सुनात। उठो नोनी भक्ति मोला कोई डहर जान दे, डोरी तेल डबकत हे बकाला बांध दे। उठो नोनी भक्ति मोला कोई डहर जान दे, डोरी तेल डबकत हे बकाला बांध दे। तोरे दादा खेत के हे भाई सारे राम दे, मटकी के बाती न चटकी। संगवारी हो, इतना पहले जमाना गाना हे नहीं। अगर मान लो यही गाना ला है जमाना में गाओ, सीधा ही जा। अभी डीजे के जमाना हे। उठ, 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 डीजे SYK। अभी डीजे गाना हे। उठ, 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 डोली मोला कुबेर डहर जान दे, डोली के डबत हे बाला बनान दे, तोर त खेत के भात साग रांध दे, बटकी के बासी ले चटनी तो खान दे। ये तो है जमाना गाना नहीं। आवा कथे कि तैरना है तो समंदर में तैरो, इन नालों में क्या रखा है। जी हाँ दोस्तों, तैरना है तो समंदर में तैरो, इन नालों में क्या रखा है। और डीपी लगाना है तो गणेश जी का लगाओ, इन गोरे गोरे गालों में क्या रखा है। एक बार जोरदार ताली हो जाए, बोलिए स्वामी की जय हो। आवा हमर नरेश जी द्वारा एक भजन के बाद आप मन ला हम फिर से कॉमेडी सुनाबो। बोल गजानन स्वामी की जय।